महाराज जी कानूं पैदल दीखे मने। कोने, पगों पैदल? अरे मूं थाने वांके बात करूं। तो? अरे थांको ज्योतिष लाया। जोन आयो, अगरबत्तियां करे। मूं तो ज्योतिष की बात करी, अगरबत्तियां जोर। वांके बात नहीं कही। तो? अरे थांको वो मुहूर्त देखबा लाया कई? ए भला आदमी यो। हाँ, वो शास्त्र, शास्त्र। शस्त्र तो यो नरोगो राखणो पड़े भाई, गड़गड़ा घणा। मूं ईंके बात कही। तो? अरे वो हुकन देखबा लाया। यो? हाँ। यो? हाँ, यो, यो। अरे भला, यो तो मूं जेब में रखूं रे, 24 घंटा घूमतो ही रहूं। कोई मैं थाने ईंके बात ही बुलाया। कोई पूछ ले भाई, मारे यो मुहूर्त देखणो तो तुरंत देख लो। हाँ, हाँ। देखा, मने बताओ, मारो मुहूर्त निकालणो। थारे कींको निकालणो? मारे महाराज, मुहूर्त यो निकलाणो कि मूं जरबा कदी पेरूं। उबाणो ही पड़ियो। नेम उबाणा बताओ। तो भाया, के तो ये मने कोई खेल देखबा आया जी, बाई चांस भूल परा जावे तो तू पेर लीजे। अने या का आसे ना आवे तो बोली को ध्यान मत राखजे, आखी खासरोल के जरबा थारे माथे। अरे मारा माथा पर ना साइज, पगा में साइज। ऐसी मुहूर्त हो रखी। वाह, यो थांको नहीं निकले। तो ही महाराज, वाह, यो थांको नहीं निकले, तो एक तो निकालणो पेट। और ए, मारी कटी मन को जोग पेट के मूं यूं ही रोतो ही फेरूं। जो घरे है जो सब ढांड ढोर ही सकी। ने। घरे कोई रोबा वाळो ही कोनी। मरे ही बेटा मने रोबा की लिए, पण मरीज नहीं। तो कई है, चक्कर कई? रोटियां पोबा वाली सारी मशीन। रोटियां पोबा वाली लुगाई। वेंडो रखी। लुगाई जो मारा हाथ में आती तो मूं ही एक आपे बैठतो। हाँ? थे कुंवारी। वाह, वाह, जय हो, जय हो। मने ये जन्म में न मिले। जोड़ी मिली रे जोधा ने हेर हेर न होदा। लो। मारा भरोसे मत रहीजे, तू है तो बाबू रोटी खाए करती। लो, ये कंवर साहब बात करें। ओहो, कंवर साहब। जय सिया राम महाराज। जय सिया राम। मैं आपने ई लिए बुलाया हूँ, मैं मारे सासरे जा रहा हूँ। अच्छा। आपका पंचांग में कोई अच्छो बढ़िया सुगन होवे जो दिखाओ। कंवर साहब, सुगन तो वास्तविक बात कहो तो 2 महीना तो बिल्कुल मुहूर्त सब बंद है, मुझे टीपणो शौक लिया भरियो। कई माको करम है। बाकी सावण और बाद में 2 महीना बिल्कुल ही मुहूर्त कोनी। 2 महीना जाबा में कई मतलब ही कोना, जाणो ही कोना। हे देखी म्हारे, हे सुगन कवो समाचार। अरे जोशी, अब मत करो रे भाई। हे अब मत करो, हे हमारी जोशी, अब मत करो रे हमारी। हे देख मारे सुगनी केवो समाचार, हे जोशी, अब मत करो रे हमारी। देखो, देखो, देखो। अच्छी। यो कुण गरम गोडलो छींक्यो? है ना, मगज नहीं छींक्यो, थारे तो छींक्यो, मैं कह दूं बंद। छींक्यो? कल दसिया। तो ये कहीं ना कहीं तो वियो। कंवर साहब, ये पोथी खोली और छींक वेगी। इको मतलब वो पहली नट और भी मुहूर्त कोनी है। ओ खोलता ए पोथी दीनो छींक, अरे सुगन माने नहीं दीखे। खोलता पोथी दीनो छींक, सुगन माने नहीं दीखे। अरे माने नहीं ए दीखे ठीक सुगन, माने नहीं दीखे ठीक। ए खोलता पोथी दीनो छींक, सुगन माने नहीं दीखे ठीक। अरे जोशी केवो, अरे समाचार पुस्तक। एक खोली घर कहाँ। अरे मने है घणेरी चिंता है पनेरी जाबा की। अरे थांको ज्योतिष देख कर दशा केवा म्हांकी देखी। सुगन कहो समाचार, हे जोशी अब मत करो रे। अरे बाबा, पहला खोली, दूजा एक खोलियो तो जोशी। ये तीजा हलाई नाड़, जोखम ये जीव को तो होसी। जाबा में नहीं ए सार लाखीणी जान ने। ओहो, आ तो मरे जाता। कहियो। छोड़ जोरी भूखा मरता कहीं ना, यहाँ का क्या फर्क पड़े? कहियो। नहीं, नहीं, ओ महाराज कई केवे। यहाँ को नंबर है, यहाँ को। सोगा। कई गयो? महाराज कई केवे। हाँ। के जाबा में नहीं सार, लाखीणी जान तू खोसी। एक तो अकेली जान खोसी ने मारो कई खोसी। नहीं, नहीं, जाबा में नहीं सार, मैं जान खो। जब तो जा, मैं पूछूं। अरे कई कई चक्कर पड़ रियो। कई लुगाई का राग में अतरो बेंडो है जी, ये ना पकड़ो, एक दूजे मार जरूरी कोनी, मुहूर्त काट दो। अरे, कोनो ये आग तो नहीं हो तो बढ़िया करवा चौथ बड़े आगी ने जी साहब। वाह, वाह, वाह। मारी बात सुनो महाराज। हाँ। यो मुहूर्त किसो काढ़ियो के लाखीणी जान तू खोसी। यार, ये मैं लिख्यो तो कुछ कह रही हूँ, मैं तो मारा मनो थोड़ी कह सकूँ। खुद निकालो किसी। ना निकले। अरे जोशी की सुणे, अरे बात क्रोध छायो धीरे बारी। अरे मन में है विष पुस्तक, अरे खोस लूं रे तारी। अरे माने सुगन खोटा बताया, अकल गई थारी। सुगन कहो समाचार, जोशी अब मत करो रे। छोगा, छोगा। कहो, ए छोगा, यो काम कदो करवा लाग्यो? छोगा, मारी बात सुन। ओ महाराज ने आयो ने जदू ने ओ डावचूक बोले। तो ई महाराज को बिल्कुल है ने खोट को मेट दियो। यो इकी जिंदगी में कई होयो? ई खाचरोल के माई ओ दक्षिणा मांगवा नी जा सके। अरे व्यो कई? कई व्यो, इको पंचांग ने मैं खोस लियो। यो खोट के मुझे मार दे। इने कई करा आपणे? मु तो मुई बड़ो लोगो कोनी। सुन, आपा ने एक काम करजो। इने कई मत करजो ना, यो खेल को काम व्यो। अरे दो ही ले निकल जाजो, एक जगह तो पीपणो बांध जो, दूजो कट्टो ले लीजो। हाँ यार, यो तो आपणे कमा कमा। चुप! अरे जिको साधन जिके ने की रे गुर्दो। महाराज, यो तो खाली बात देखबा की ले लीजो, यो किसान कही। मारी बात सुनो। आप इमो मर्द से निकालो। अरे सुणजे कंवर पटेल ना, या तो एक अरज मांकी। ए सावन भादवा दोई महीना, ए आकरा भारी। सावण भादवा 2 महीना घणा खराब है। मानो तो थाकी इच्छा, मानो तो लाख, न मानो तो 1.25 लाख। सही बात कह रहा महाराज। यार ये तलवार, तलवारां बता बता मुहूर्त कढे रे जी, मुहूर्त काढबो महाराज कां कह रहा? अरे भादवो भगति को महीना। है, म्हारी बात सुण, या एक बात समझ में ना आ रही छोगा। महाराज ने अतरो डरायो, हाँ। अतरो धमकायो, हाँ। फिर भी कांई केवे के मानो तो लीजो मान, पछे इच्छा है थाकी। पछे इच्छा है थाकी। अब मूं याकी इच्छा मानो तो लाख, न मानो तो 1.25 लाख। या कांई कह रहा कि पछे इच्छा है थाकी। अब याकी इच्छा ने तुम समझ रहे हो ना समझ रहे हो क्या? आपां ये पोथी खोली। हाँ। ई पे 1100, 200 रुपया मिल्या न मिल्या? 1100 रुपया। पहले तो थे तेजा जी का होगन खाता हो, थाकी जिंदगी में दो ही मिल्या न मिल्या? ना, मूं तो वे तो ही ले लूं शान। अरे महाराज। अतरा साल हो गया, मुहूर्त निकला था, पण ये कि जेब में 10 रुपया न मिले। मैं यूं सोच रहा हूँ। टीपणो ही मिला के 2025 को न राख नहीं। महाराज, मैं यूं सोच रहा हूँ कि भाई, जावां ने जनाड़े एक ही मेल। 1 रुपयो ही मेल, ज्यादा नहीं मेल। कट जावां। ये कहीं कह रहे जावां जिदान में 1 रुपयो मेल। अरे, अरे, खाली 1 रुपयो मेल ही भाई, गेटी भर की टूटी। म्हारी बात सुणो दादा भाई, ये है आपणा गांव का लोभीदास जी महाराज। अच्छा। तो याने आप कोई लोभ देवो, जदी जान ये मुहूर्त काढ। पण देखो, हाँ। यो लिख्यो तो कुछ बता रही हूँ। हाँ, लो, लो, बताओ, देखो। मीन में कोको तारो, जजमान मर जा तो घर रह जा मारो। यो क्यों मुहूर्त है? मैं मरा न थाके घर राखो। मीन में करक, बाणे ऊभी डोकरी और मीने वो झरक। और थावर के दिन तो पंच भेळा वे। हाँ। दितवार की सुबह पागड़ी बंधी ने पंच बखर जाए। मने लागे थाको ज किरिया और कराणो दिखे ही का हाथ। और खुशी रेवो जजमान। हाँ। खुशी रेवो जजमान। नैण थाका दोई फूटो। फूटो। पड़ो गुवाड़ी बीच, दांत 32 टूटो। तोड़ो। जावो जंगल के माई, चोरड़ा लूटो। लूटो। पड़ो कैद के माई, जिंदगी भर मत छूटो। महाराज थाकी नाटकी मेट दिया मो। माने उठे जिंदगी भर की जेल में डाल के ऐसे मरता है। चक्कर कहीं पड़ रहा है? चक्कर कहीं पड़े यार। औ तो मुहूर्त काट रिया, माका दांत तोड़ रिया, माने मार घर थाके राख रिया। वाह भाई, अब दूजा ने बुला लो, वो तो मुहूर्त कटो। दूजा ने बुला लो। अरे थाको है कड़ो दस्तूरी घेरो, हे माली ले जहां। अरे ले लो हे चुगती काई पुरड़ी, अरे देश ले जहां। अरे कोटा तो भर लो नाज का, बेटा मौज मार। सुगन का समाचार है जोशी अब मत करो रे। छोगा, म्हारी बात सुण। हाँ। महाराज ने एक तो इन्हें गाय दी और एक भैंस, हाँ। चावे जतरो धन माल चांदी सोनो। ठीक है। और धान। और? और कांई? और कांई देवां तो मूं दे दूं। मारी तरफूं दे दे मूं। हाँ, थारी तरफूं ने, अरे रुपया 2 रुपया थारी तरफूं दे दे। अरे भाई, 25-30 रुपया में कई फर्क पड़ गया यार। हाँ। ठीक है महाराज, थाने फूल भर दा। कई, कई दे। थाने यो थारी पोती पे कंवर साहब भी है, एक तो भूरड़ी भैंस। भैंस, हाँ, हाँ, और? एक चुगती लगी गाय। और? चावे जतरो धान। चावे जतरो धान। हाँ। और? हीरा, पन्ना, जवाहरात, होनो, चांदी, तांबो, पीतल, लोखंड, प्लास्टिक, भंगार, माता का बाल। चुप, चुप, चुप। तने के भंगार वाला मत। अरे यार, सब धातु दे दिया। तो और तो सब माता का बाल ही तने ध्यान है, 5000 रुपया किलो। हाँ। जो ये थाने दीधा कंवर साहब। अच्छा। अन मारी तरफ भी देबो चाहरू। यार, देवे तो बढ़िया बात है, थू ही जजमान मारे तो। हाँ, मारी तरफ थाने देबो चाहरू, जतरी भी खासरोल में औ गायां नी, औ केरड़ा पर ये जो था। ये भाई, औ गायां केरड़ा धर दो जरा, मुद में चलो। मारी तरफ। वाह, वाह, देखो, देखो। हाँ, देखो। ए, देखो, देखो। महाराज, मोर तो ने एकदम बढ़िया होणो चावे। 12 ही पुण्य सांतरी कर दो, कोई टेंशन नहीं। हाँ, 12 पुण्य सांतरी होणी चावे। इसो है, न माने तो नहीं करे। आपणे रिश्वत आगी, आपां ईश्वर का दरबार में दोषी कोना। जबरदस्ती कर रिया तो कहीं ना कहीं भागणो पड़ना, आगो तो गेला करो, जो आगे डालो। यो आगे मर गयो। यो पकड़ लीधो मैं। ए, सुनो कंवर साहब। हाँ, सुनाओ। ए थे आया, ए लोभ के माय बाता, ए केवता तो जोशी। अरे 12 पूनम सात री, थाके चोखा सुगन होसी। अरे थाको तो होसी ए नाव अमर, पणी राना घणी रोसी। आज कई गलत मुंह। मारी बात सुन, ई महाराज ने देवा में कमी राखी। अरे गाय दी, भैंस दी, चावे जतरो धन माल, हीरा पन्ना। ये तो सब दे काढ़िया। फिर कई केवे महाराज? मारी बात सुनो। अतरा तो लुगाई का राग में कई पागल रह गया। चुप। चुप की कटे बात है? मनका ने मार बंद तुल गया यार। नहीं, पहली बात तो वो महाराज के कही रियो? वो बात करूं। के थाको तो होसी नाम जुग में। हाँ। ए रांडा घणी रोसी। बा, मूं बात करूं। मारो नाम रांडा रोसी। अरे बारे। धीरे, धीरे। महाराज की दो जी बराबर। खोट तो मेरे को तू केवा। महाराज की दो जी बराबर, रुक, मने पूछ। ऐसो आदमी पहली बार देख्यो है। महाराज। थाके चक्कर कई पड़ रहे थे, समझ गया कि मारी बात भाषा नहीं समझ रही। मारी बात सुन। थाने ये अतरा दे काढ़िया, तो भी लास्ट में जाता के थाको नाम अमर भी रांडा घणी रोई, रांडा कसान रोई। अच्छा, थाको तो दुनिया में नाम है जाए ने रांडा, अरे रांडा को तो शब्द मेल कम है लियो। बाकी लुगायां रोई। हाँ, कसान रोई। अने वो रांडा में थाने ध्यान पड़ी कोनी? हाँ, हाँ। तो ही रंडोई। हाँ, हाँ। जे तो जिने ध्यान पड़े कि जिके घर में है जिने। हाँ, हाँ। अरे अस्यान है। हाँ, हाँ। के आज मान लो एक खाचरोल की बारात कटी परणबा गया। हाँ, हाँ। तो राजी खुशी जो परणे आया। हाँ, हाँ। तो पछे आई तो उठा का पंच के यार बारात में नामी पंच आया। ठावा पंच आया, असो बढ़िया ब्याव करनो और दुनिया में नाम करनो। सही है। कन्यादान करनो, दुनिया में नाम करनो। हाँ। तो यही के हो। अब वे पाछे लुगायां जो ये बारात वाली आवे। हाँ, हाँ। तो कई के? कई के? बापड़ी वाली डोकरियां पहली तो रोवे, आज तो बेटी परी जाए। हाँ, हाँ। अने ये बारात में आबा वाली कई के? लाडी लेण जावाला, कदावा देण जावाला। मैं तो भंवरिया का कूड़ा पे झंडी रोप जावाला। तो अब कई के? हाँ, हाँ। पछे वा डोकरी रोवे। हाँ, हाँ। वो दूजी तो कम रोवे। हाँ। बापड़ी सही रोज है माँ को। सही है, सही बात। बाकी वो आज तुम्हारी छोरी ने ले जाए। हाँ, हाँ, हाँ। वा थोड़ी देर सीख दे देवे। हाँ, हाँ। रंग का छांटा लगा दी, सीख दे देवे। हाँ, हाँ। पछे वा डोकरी रोवे जी, दूजी माता बहना लुगायां हिरिया पाड़ा की भेळी। हाँ, हाँ। वाह, वाह, दारी कई रो री। हाँ, हाँ। यो तो बेटी को दन है। सही बात है। बेटी को दन, यो तो थने ही खंदाई, मने ही खंदाई। हाँ, हाँ। अरे तू मारी छोरी ने देख, घाघरो ने हेरती तो ही खंदा कर दी। अरे, बात सही कही हो महाराज। तो जतरे डोकरी थोड़ी ठंडी पड़े। हाँ, हाँ। पाछी अब वो छोरी घोड़ी में नजर ना आवे तो, अबे तो मारी छोरी अठू मोटर में बैठ गई भाई। नहीं, महाराज बात तो सही कह रहे हो, कहो। फिर थोड़ी देर रुके, अबे तो वहाँ के गांव उतर गया भाई। नहीं, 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 सही बात। श्यान है, श्यान है। फिर थोड़ी देर और हेरो बंदे। हाँ, हाँ। अबे तो वहाँ के देवता दियाड़ी धोखा धोखा। सही बात महाराज, सही बात कह रहा है यार, ये बात ने माननी पड़े। अरे फिर छोरी नजर ना आवे तो। हाँ, हाँ। अबे तो वहाँ के आमा आमा कुआ लेता हुई। हाँ, हाँ, हाँ। अन पछे के जाणे कई वे वो मारा राम छोरी के ला। अशान रोवे रांडा, अपन की ध्यान पड़ा कि तुझे भाई रखी पड़ी वहां पर तो। लो, मन दक्षिणा तो। हाँ, लो, लो, लो। हो। हाँ, निपटो, फटाफट निपटो। महाराज ने मोड़ लत भर दूं। महाराज, आओ। अब दूं? हाँ, हाँ, दे, फटाफट दे, दे। खोलूं? कई खोल दे दा? कुंवाड़ियो। सोच समझ खोल जे, तो जागो छेटी खोल जे। अरे बक्सा को? हाँ, के भी खोल, खोल। आ रियो। एक तो कोई विदेश में आ रियो कई। मंगायो ने नेट हूँ। दे दे फटाफट दे। अब दूं। अरे भाई, ये आवाज की? यो कही महाराज, मारी जिंदगी में मैं किणी दीदू लीधू कोनी। यो खोटो बांधे पड़े जी के जंग आई गयो, यो खोटा का कुआड़िया बोल गया है। भाई, ये कुआड़िया में ऑयल करा दो, डाबा में पड़ जाए। हाँ। ए लो। बस, बस, बस। हाँ। ऊबा के परा गया? ऊबो। वाह, तो थोड़ो घणो और हो तो भली ले दो तो बात ठीक ही रही। हालो, किमें ले हो? है। मांडो। बस। आली ऊबा ही सो। हाँ, हाँ। तो ये थोड़ो और में तो मतलब दे दो, ठीक रही। अबे किमें ले हो? जय हो महाराज की जय हो। बस। ऊबा के परा गया? अब हमारा दन है जिधर तो ऊबो ने पछे भगवान की इच्छा। तो ये वा थोड़ो और हो तो मतलब तो तेजाजी महाराज जी क्यों तो कोई काटो कोन फूल दो। हाँ, यो लो, किमें ले हो? है। बस। आली ऊबा ही सो? ऊबो। तो ये थोड़ो घणो और हो तो भली वा। अबे किमें ले हो? अरे पछे नहीं, धक्का ले, ऐसो कई कोनी, धक्का। तो धक्का मत दे तो ले जाओ। है। किमें ले हो? अटे की ट्रॉली भरी तो नहीं भरी महाराज के फांदा। बस। हाँ, ठीक है, वहाँ और भी। आली ऊबा ही सो? हाँ, ऊबो। तो ये थोड़ो घणो और बता। अबे किमें ले हो? है। देखो महाराज ने, देखो टोपी में। बस। ठीक है, वाह, वाह, ठीक। ठीक है? हाँ, ठीक ही सो और की। आली ऊबा ही सो? मने तो न ले जाई भगवान जी को तो मौको ही कोई। तू ही थोड़ो और मत बढ़िया। अबे किमें ले हो? है। दोबा में, जय हो। बस। ठीक है, वाह, वाह, ठीक है। ठीक है? आली ऊबा ही सो? तो कई करूं, अरे ऊबो हूँ। तो ही थोड़ो अश्यान दिया करे तो। तो ही तेजाजी महाराज की। हाँ। अबे किमें ले हो? अबे तो महाराज, थोड़ा थांका नाक सीधा करो, या मैं गाल दूं। अबे सुनो, भगवान की आरती वे री है। हाँ साहब, 20 रुपए।